बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले शक्य गुरुपिं वन्दना यासें भगवानपिन्त वन्दना यासें भगवान बुद्धयागु थौं झी गुँला लच्छिंकं व्रत च्वनाः थौं यंला पार कुन्हु गुँला धर्मयागु बाखं क्वचाय्केगु हला। गुँला धर्मयागु बाखं नं क्वचाय्केगु, या व्रत नं धुंकेगु। ला थौं यंलाया पारु कबीर कुमारयागु बाखनय् लास्टय् वइच्वंगु। गय् धाःबलय् झी गुलि नं झीसं यानाच्वंगु कर्म खः। झीसं कर्म न्हिं न्हिं यानाच्वनागु दु। मचांनिसें थःपिनिगु कर्म यानाच्वंगु, सीकं यानाच्वंगु, मसीकं यानाच्वंगु कर्म। सीकं यानाच्वंगु ज्या, सीकं यानाच्वंगु पाप, मसीकं यानाच्वंगु पाप, थ्व पाप दक्वं मरय् वनेमा धकाः झीसं यायेमाःगु खः। झीसं छु याइ धाःबलय् झीसं म्वःल्हुइ, झीगु शरीर तसकं हे हला नवःगु शरीर, नवःगु शरीर जूगुलिं झीसं नवइ धकाः म्वःल्हुइ माःगु, वसः ही माःगु, मला। वसः नं हियाच्वनेमाः, म्वः नं ल्ह्वय्‌च्वनेमाः, नत्रसा ला नवया वइ नि, मला। अय् धाःथें गुलि वसः हिल धायेवं झी म्हय् च्वंगु खिति, मला, म्वःल्हुल धायेवं म्हय् च्वंगु खिति मरय् वं धाःथें शरीरय् दुने नं झीके अय् मैला धकाः धयागु क्लेशत दइ। व क्लेशयात नं मरय्‌के माल, मला। अय् व पाप, व क्लेशयात पाप धाःगु खः। व क्लेश मरय्‌का छ्वयेत व नं म्वःल्हुइ माल। म्वः जक ल्हुयाः शरीरय् च्वंगु खिति वनी का, मला। दुने च्वंगु व गु खः, गु क्लेश धाःगु राग द्वेष मोह लानाच्वंगु व क्लेशयात ला म्वःल्हुया छ्वयेत धयागु धर्मश्रवण याःगु। धर्मया साबुन, हला? धर्मया साबुन धाःगु झी थें गुलि नं न्यनाच्वनागु थ्व चाहिँ नि निपा न्हाय्‌पा नं दुछ्वयाः व धर्मया साबुनं झीसं म्वःल्हुयाः दुने च्वंगु क्लेशत, रागत, द्वेषत मरय्‌का छ्वयेगु। मला, साबुन बांलाक थाय् माल नि। हानं साबुनं बांलाक थाय् माल, गुइँ एकदम घोटा यानाः थाय् माल। दुने चाहिँ च्वंगु पापत मरय्‌का छ्वये माल, अय् यानाः म्वःल्हुयाः दुने च्वंगु धर्मया साबुनं म्वःल्हुइ सय्‌के माल। अय् याःसा तिनि झीके पाप मरय् वनी। झीसं न्हिन्हिसिया कर्म याःगु, अले व कर्म नं ल्यूल्यू ला वया हे च्वनी का। ल्यूल्यू कर्म वयाच्वनी, व कर्म वइच्वंगु कर्मयात झीसं मरय्‌का छ्वयाच्वने फःसा, झीसं सीकाः पाप देशना यानाः जिं थ्व चाहिँ नि पाप यानागु खः, जिं सीकं याना, मसीकं याना, थ्व पाप मरय् वन धकाः परमेश्वर भगवान धकाः झीसं थन गुलि लच्छि तक थन मनूत वइच्वंगु दु, गुलि बाजं थाना वइच्वंगु दु, गुलि स्तोत्र ब्वना वइच्वंगु दु, गुलि भजन यानाच्वंगु दु, गुम्हेस्यां मत च्याकाच्वंगु दु, गुम्हेस्यां थः मांबौया प्रति नामय्, हला, दिपंगत जुयाःपिनि नामय् न्यकू पुइकेगु, चाःहिलेगु, पुण्य स्थानय् वयाः पलाः तयाः व म्वःल्हुया वइच्वंगु, धर्मया पुण्यया साबुनं म्वःल्हुया च्वनाच्वंगु दु। अथे यानाः थौं दिनय् थौं तसकं मनूतय् खुसी जुयाः व हे हर्षोल्लासय् मनूतय्‌सं लच्छि तक वर्षय् पतिकं झीसं याना वइच्वंगु दु। पारु भ्वय् धकाः यानाः पारु न्यायेकाः थौं परमेश्वरं झीत चाहिँ आशीर्वाद बिल। झीसं व आशीर्वाद लच्छि तक अटुट रूपं हे झी वयाच्वना, अटुट रूपं हे फःसा अय् बाचं न्ह्यः नं पाः याये थाकु, थ्व नकसां थाकुगु माकुगु न्ह्यःयात पाः याना वये धइगु नं थाकु। अथे यानाः झी थौं स्वयम्भुइ थाहां वयाच्वना। आः कबीर कुमारया बाखनय् नं छु वइच्वंगु धाःबलय् भगवान बुद्धं नं थःम्हेस्यां नं कर्म यानाच्वंगु, थःम्हेस्यां यानाच्वंगु विपाक धाःगु प्राणातिपात धाःगु, मला। भगवान बुद्धं नं न्हापाया जन्मय् व प्राणातिपातया व पाप ला ल्यूल्यू वइच्वन, व न्हंका वया छ्वये मफइच्वन। व पापयात न्हंका छ्वये मफयाः ल्यूल्यू वयाः आखिरय् लास्टय् वयाः व पाप भगवान बुद्धं नं थःम्हेस्यां बुद्ध जुइ धुंकाः नं थःम्हेस्यां फय्काये माल। व पाप थःम्हेस्यां फय्काये माल धइगु खँय् थ्व कबीर कुमार वइच्वंगु खः। आः न्यनादिसँ, चित्तं याकनं ब्वाँय् वने माल, मला। झी भचा थौं याकनं सिधय्केमाः। ॐ नमो लोकनाथाय। क्रकुच्छन्दो हि हृदयादिनीलगिरिशोकरिजनकायनं जयेत दीनकृतदीनहृतलयत्यानुवरणं दरानसरजिथ रातवरुणं वरदानुभम्बो कमलाद्यन्दाधं दयामनाभिव जरणाशोपनिकषितो वरभूषणं तं प्रणमामि। अमृताम्भ गुरु भगवान बुद्ध छु धाःसा भगवान बुद्ध जन्मय् पहिला न्हापा करुणामयत न्हापा ओमकार वल धाःगु। ओम पहिला संसारय्, संसारया खँ वःगु का ला। संसारया खँ वःगु, संसारय् न्हापालाक छु वइ धाःबलय् झीसं संसारय् ओम वल धकाः धयाच्वंगु का। अले ओम वल, अले ओमं चाहिँ भगवान पिहां वइच्वन, व भगवानपाखें करुणामय पिहां वल धाःगु हला। जन्म जुल धकाः अय्‌सां कनाच्वंगु थुके। आः जिं थुके बिस्तारं ब्वना हये। न्हापां श्री करुणामयत नमस्कार। थ्वम्ह परमेश्वरी गथे नं धालसा संसार स्वंगुलिं भुवन संरक्षा याये निमित्तं थःगु ब्वलं ब्रह्मा प्रकट याना बिज्यात हनं, थःगु नुगलं नारायण प्रकट याना बिज्यात हनं, कपालं महादेव प्रकट याना बिज्यात हनं, थःगु मिखा निगुलं चन्द्र सूर्य प्रकट याना बिज्यात। न्हापांनिसें ब्वना वयागु दु नि खला। अथे प्रकट याना बिज्याःगु बारे वसपोलं अथे प्रकट याना बिज्याना सकलें द्यःद्यःपिन्त छगू छगू भाला बिल धाःगु। मला, द्यःपिं गुलि नं दु, अमित छगू छगू भाला, छन्त छगू भाला, छन्त छगू भाला, छन्त छगू, थःथःगु भाला द्यःपिन्सं कयाः जिं नं ज्या याना थ्व संसार उत्पत्ति जू। व संसारय् गुलि नं ब्रह्मां संसार दय्‌कल धाल, संसारय् झी प्राणी दय्‌कल, प्राणीपिं सारा संसारय् प्राणीपिं उत्पत्ति जुल। मला, प्राणीपिं उत्पत्ति याःपिन्त नके माल, त्वंके माल, इमित कर्म याके माल धकाः चाहिँ नि अन नारायण द्यःनं कर्म याकल। अपिन्त उखः चाहिँ नि जन्म मरण छुटे याके माल धकाः शिवयात बिल धकाः धयाः अथे यानाः थ्व खँ बियाच्वंगु खः। हला, दक्वसितं ध्यबा बी माल, धनसम्पत्ति बी माल, फुक्कसितं थःथःगु ज्या का छगू छगू धकाः भाला ब्यू धाः। छम्ह छम्हयात भाला बियाव धकाः अथे ब्यू का। हला, ए वया झी चाहिँ नि थुके न्हापायागु चाहिँ नि टाइमय् संसार प्रकट जू अवस्थाय् थन छु जू धाःबलय् झी चाहिँ नि ब्रह्मा धाइ, महाब्रह्मा धाइ का, महाब्रह्मा, व ब्रह्मा मखु कि महाब्रह्मा धाइ थाय् दु। व ब्रह्मापाखें, महाब्रह्मापाखें थन पृथ्वी मण्डलय् पलाः तः। न्हापा चन्द्र सूर्य नं मरु टाइमय् सूर्य खिउँ स्वं, अले पृथ्वी मण्डलय् लात, अले खिउँ स्वंबलय् थ्व छु धकाः थ्यासुल। ला मनूतय्‌के नं, अले एक थ्यासुबलय् छु थ्यासुबलय् बँय् नाइसे च्वं। अले नाइसे च्वंबलय् एक छकः थियाः नइस्वल। हला। ए, छु थ्व धकाः नाइसे च्वं, नइस्वल। छु थ्व आः व धकाः। छम्हय्‌सिया छगू, अले थःथःगु मत दु। सकसियां मत दु थःथःगु। थःथःके अलग अलग, थःगु चिंत दयावल धाः। मिसा ज्यावल, गुम्ह मिजंत ज्यावल, चिं दयावल धाः। छु ए जुया फुक्कसियां नं थःथःगु चिं दयावल। अले चिं दयावसेंलि अन बँय् छु धाःसा झीसं छु नल, जिं थ्व लँय् नया धाःथें, लँय् थ्व चाहिँ नि काउली, थ्व छ्व, थ्व वा धकाः धयाः न्हापा न्हापा पी म्वाः धाःगु। पी म्वाः आपासें बुया वइ धाइ। अकिं ए जुया व छुं नं वउ धकाः धयाः छ्व द्वँ। छ्व द्वँ धकाः धाःगु छ्व द्वल का। मखुला? छ्व द्वँ धाःगु छ्व द्वल। वा द्वँ, जाकि द्वँ धाःगु थन किमि द्वँ। किमि द्वँ धयागु दु का। क्वय्‌सं, किमि द्वँ धयागु दु का। किपू धाःगु, किपू धाःगु जाकियु, कि धाःगु जाकि का। जाकि धइगु झीसं कि धाइ का। किपू ला। कियु चाहिँ अन चाहिँ दुया थाय् दु। अथे चाहिँ जा द्वः, केँ द्वः, थन चाहिँ दक्व दु का। अथे द्वः धाःगु मतलब थाय्‌यात द्वः द्वः धाइ, न्हय्‌गू द्वः दु थन दक्व धाइ ला। छु छु द्वः दु थन मला। मनूतय्‌सं दक्वस्यां स्यू, थथे धायेगु चलन दु का ला। अथे दु, यक्व वाला वाला सन्त न्हाय्‌नं खँ कनाच्वं फुइ मखु, आः खँ कन न्यनेत वःपिन्सं न्यनादिसँ। अले मनूतय्‌सं छु धाःसा झीसं छु नइच्वं धाःबलय् झीसं चा नउ का। झीसं चा नइच्वं का। झीसं चा नउलिं यानाः झीत चाहिँ नि छु धायेगु जुल? फलानाम्ह चा, ढिस्काम्ह चा धायेगु चलन का, हला। तर बौ चा, मै चा, हला। अले दाइ चा, अनेक तरहं नां तयेगु चलन नि, हला। नां तयेगु ला, नां तलं छु धाल? वय्‌कःया नां तयाः चा नां तयेगु जुल। अले चाहिँ नि चिधिकःम्हय्‌सित मचा, हला, मचा धाइ नि। छाय्‌धाःसा व नयाच्वंगु चा का। चा नइच्वंगुलिं। अले तसकं चाहिँ म्वाःम्ह मचा जुलिं, म्वाःम्ह मचा। म्वाःगु चा। म्वाःगु। झीपिं म्वाःपिं चा का। आः नं झी चाया खः। मला, फलानाम्ह चा, ढिस्काम्ह चा का। आः नं चाया धाइ। झी सकसितं चाया धाःगु का। झीपिं चायापिं मनूत का। चां बने जुयाच्वंगु। स्वयेबलय् काउली नइच्वं थें च्वं, आखिर उत्पत्ति चाहिँ चां जू। स्वयेबलय् चाहिँ नि लँय् नइच्वं थें च्वं, उत्पत्ति जूबलय् चा। हला? चां उत्पत्ति जुयाच्वंपिं नइच्वंगु, हला? लँय्, काउली फुक्कं चां उत्पत्ति जुयाच्वंगु। अले व चा गय् धाःसा वा वल कि छु जुइ? प्याइ का। हला? वा वल कि प्यात कि ला, नाइ वनी। अथे झी नं वां दाय्‌के मज्यू। वां दाय्‌के ज्यू ला झीत? झीत वां दाय्‌के मज्यू। वां दाइ, वां दाल कि छु जुइ? ज्वर वइ, बिरामी जुइ का। वां दाय्‌के मज्यू झी। उकिं न्ह्याम्ह खनासां मग्याः, धुंवःसां मग्याः, खुंवःसां मग्याः। मग्याः, ल्वाइ का, धुंवःसां ल्वाइ, खुंवःसां ल्वाइ। मला, व वइम्ह वा टप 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 वा वइम्ह व खनाः याः। छाय्धाःसा वां दाये, हला, का का वा वल, वा वल, वा वल धकाः धया। छाय् वा वल कि अले बिरामी जुइ। न्ह्याथें न्ह्याम्ह पलमान हे जुइमा, न्ह्याथें न्ह्याम्ह जुइमा, व वां दाल कि व चाहिँ नाइ वनी, अले व बिरामी जुइ का। अले व नाइ वंथाय् पर्के माल का, स्यात का, गन स्यात। यक्व वां दाय्‌का जूपिं चाहिँ अथे जुया वइ का, तुति स्याः, छ्यं स्याः, तुति न्ह्यागु स्याः जुया वइ का। अले अन चाहिँ सा ह्वगन वल, पर्के माल का। अले अन हे पृथ्वीइ नं वःगु वासःत झीसं नये माल। वासः नयेगु धाःगु पर्केगु धाःगु का, मला। म्हुतुं नयेगु, मला, ल्हातय् पर्केगु का। ल्हाः स्याःगुलिं ल्हातय् पर्केगु। वा म्हुतुं नःगु, पर्केगु चाहिँ ल्हातय्। पुलि स्याःगु, म्हुतुं नयेगु, पुलि स्याःथाय् पुलि चा पर्केगु धाःगु। अन पृथ्वीइ वःगु हे व पर्केगु झी चाहिँ अथे जुयाच्वं। उकिं चांबलय् च्वंपिं मनूत खः। चांबलय् च्वंपिं मनूत आखिर अन्त्यय् छु याः वनी धाःसा चाय् पाकराक मिसाइ जुया वनी। हला? सिद्धांत चाय् मिसाइ यायेमाः। मेमेपिं ला यंका यंका चाय् थ्यना यंकी का। हला? उखे उखे च्वंपिं मनूतय् यंका यंका, ए, छु छु धकाः इमि ब्वना यंका यंका चाय् थ्यंकी। झी चाहिँ छु यायेगु? झी ला का का मैला वा थुइत वांछ्वये नं मज्यू, थुखे नं याये मज्यू, उखे नं याये मज्यू, थुइत ह्वाना ह्वाना छ्वय्‌का छीका चाय् अन लखय् अन चाहिँ वांछ्वये यंकी धकाः लखय्। हला, यंका यंका अन झीसं चाहिँ बुझे याइ, चाय् तुं बुझे याइ, झी हे चाः, अकिं चांबलय् छुं हे मरु संसारय्, छुं हे दु चिज चाहिँ मखु, अनित्य खः। झीसं स्वयेबलय् झी दुथें च्वनाच्वंच्वन, अय्‌या कर्मया भोग जक यानाच्वनेमाःगु खः। थ्व कर्मया भोगया बारे वइच्वंगु धर्म नं थ्व हे खः, कर्म नं थ्व हे खः। धर्म छु धायेबलय् धर्म धाःगु झीगु शरीर खः। धर्मया शरीर का, धर्मकाय धाइ का। धर्मकाय धाःगु धर्मया शरीर खः, हला। शरीर नं धर्म हे का। पाप यानाच्वंगु नं शरीर हे का। पापी शरीर का, हला। पापी शरीर, धर्म यानाच्वंगु नि धर्मया शरीर। आः पाप नं थन दुने मालीगु, धर्म दुने नं थन हे दुने मालीगु का। शरीर दुने मालीगु का, स्वये माल का। संसारय् उखें थुखें अन चाहिँ पिने वनाः, मला, सारा जगतय् माः वनाः दइ ला? मालीगु धाःगु थन दुने का। अले थन दुने च्वनाः अकिं ध्यान यानाः थन च्वनाः माः धकाः धया, झी भन्तेतय्‌सं, आः गुरुबानं थ्व हे धाइच्वंगु खः। थन दुने शरीरय् तुं छिमिसं थ्व हे पञ्चस्कन्धय् माः धकाः धाइच्वंगु। आः थन झीसं थन भगवान उत्पत्ति यानाः झी बने जुयाच्वंगु बारे थन झीसं खँ कनाच्वना। श्री करुणामयनं छचाःखेरं देवतापनिसं चाकं उइकाः अमिताभ गुरुयात नमस्कार यानाव थथे नं करुणामयत बारम्बार नमस्कार, करुणामयत बारम्बार नमस्कार, जय सकसिगुं नमस्कार। हे भगवान, थथे नं न्हापा बुद्ध गया नाम बोधि मण्डपसं बिहार नाम जयश्री नाम भिक्षुनं जिनेश्वरी नाम बोधिसत्व प्रमुखनं सभा लोकपनि ख्वालसं आज्ञा दय्‌कल। थुगुया विस्तार सकतां कुतकर नाम बिहारसं उत्पत्ति जूगु नं अशोक महाराजा प्रमुखनं 1800 सभा लोकया ख्वालसं आज्ञा दय्‌कल। हे अशोक राजा, प्रकाशं श्री शाक्यसिंह भगवान गिरिकूट पर्वतसं कोसं करडक निपाधाय बेनुन वनसं श्री भगवान बिज्याना व समस्त धर्मया उपदेश बिया बिज्याक बेलस आदि मध्य अन्तरायल कल्याण यागु खँ न्यंका व ब्रह्मादि लोकपालपनिसेनं न्हिन्हि चर्चा पुजा याना मानय् याका व श्री भगवानया पुण्य कथा न्यना व राजा रानीपनि सकलस्यानं मुना व थव प्रजागणपनिसेनं पुजा सामग्री पुष्प दीप नैवेद्य आदि व छत्र ध्वज पताप चामल चीवर वितान वज्र घण्ट पिण्ड पात्र आदि भैषज्य वासल वर्षादि सहितं पाट पटम्बरस आश्रम डोल पाव अनेक अनेक माथन पुजा मान्य यातका व सद्धर्मया कथा न्यना व परम आनन्दनं च्वंजुल। भगवान बुद्धयात थ्व खँ सुनां कन वइच्वंगु धाःसा अशोक महाराजयात उपगुप्त भिक्षुं कंगु का। अशोक महाराज चाहिँ चण्डालम्ह। थय् नसां मभिंम्ह अशोक महाराज व बुद्ध धर्मय् दुहां वया, हला, बुद्धया धर्मय् दुहां वया, अले व मभिंम्ह मनू नं भिना वःगु का। भिना वया व उइत धमाधम खँ कना कना वइच्वंगुलिं व दक्व थथे धकाः धया अशोक महाराजयात कुतकराम विहारय् च्वनाः कनाच्वंगु। भगवान बुद्ध थय् नसां अन गिद्धकूट पर्वतय् च्वनाः धर्मया ज्ञानया खँ कनाच्वंच्वंगु। व सुनां स्वइच्वंगु धाःसा देवदत्तं स्वइच्वंगु। देवदत्तं स्वइच्वंगु। ओहो, भगवान बुद्धयात गय् जक मानय् याः। भगवान बुद्धयात छु जक मछाः हला, सारा थ्व दक्व छाइच्वंगु वं स्वइच्वंगु का। सारा छाइच्वन, चीवर, पिण्डपात्र, घण्ट, वज्र, नैवेद्य, भैषज्य, वासः, आश्रम, डोल, लासा, बांगा, पुंगा, चीवर, सारा छाइच्वंगु भगवान। अय् छाइच्वंगु, वं छाइच्वंगु, उइत छाय् मानय् याः? वइत छाय् मानय् याः, जितः छाय् मानय् मयाः धकाः धया, वं तमं प्रयत्न। बचगुला थथे नं अवसरं गुम्ह देवदत्तया दुष्टमति जुयाः व गुम्ह देवदत्तं नं मनसं, ओ आश्चर्य, थ्वम्ह शाक्य कुमार जि व जा जोडी जुयाच्वन। थ्व का गथे धालसा गोत्र नं, जात नं, अंश नं, वंश नं, थ्वम्हया नाप नं जा सकतां बराबर जुयाच्वन। हानं धन नं, धर्म नं, धर्म नं, कर्म नं, गुण नं, वैश्य नं समान शाक्य वंश जि खः। हानं व राजाया पुत्र, जि नं राजाया पुत्र खः। थ्व का थनिया दिनसं वयात जक छाय् देवलोकपनिसें नं मानय् यात, जितः जक छाय् मानय् मयाः? वम्ह जुलं शुद्धोदन राजाया काय्, जि जुलं शुक्लोदन राजाया काय्। थ्व जि व जा दाजु किजा। थ्व का वयात धालसा थ्व कुल त्वःताः पिण्डपात्र ज्वनाः भिक्षा फ्वनाः वःगु उखुन्हु थुखें थुखें भ्रमण जुयाः बजुल। थथिंम्ह यात धालसा समस्त देवलोकपनिसें मानय् यानाः तल। हानं ब्रह्मा आदि लोकपालपनिसें नं अनेक अनेक ऋषिपनिसें नं मुनाः व बाखं नं न्यनाः च्वंगु। जि च्वन धाःसा धालसा थव प्रजागणपनि सुद्धान्तं च्वन मवल। थ्व गुम्ह जि जोडी जुयाः च्वनाम्ह यात थ्व प्रकारं मानय् याःगु स्वयाः नं जि थथें गथे च्वने? थ्व संसारसं म्वाना च्वनागुया छु प्रयोजन धकं थःके थःम्हं अपमान चायाः धाल, हा दैव, थःत थःम्हं मानय् याकाः च्वने मफुसा जन्म जुयाः च्वनागु छुया प्रयोजन धकं भालपाः मनसं अति क्रोध जुयाः रात्रिकाल समय एकान्तनं वनाः श्री शाक्य कुमारया चक्रमण्डलं दुनाः तामासा स्वयाच्वन। गुलि तक हाला। भगवान बुद्धया दाजुकिजापिनि नां छकः ब्वना क्यनेगुया विचार हो। अय्‌जुया। अले क्यने का। अलमल याःम्हय्‌सित गुरुबाइपिनि अलमल जुयावल। आः व भगवान बुद्ध व देवदत्त धाःम्ह निम्ह जोडी धकाः धयाच्वंगु का ला। भगवान बुद्ध व देवदत्त निम्ह जोडा। निम्ह छाय् जोडा धाःबलय् निम्ह जुजुया काय् खः धाःगु, निम्ह दाजुकिजा खः धाःगु का ला। अंश नं वंश नं धाःगु। उयो अंश सुके, सुयो अंश धाःबलय् शाक्य कुलया अंश का। देवदत्त नं शाक्य वंश कुलया अंश हला, भगवान बुद्ध नं शाक्य वंशया अंश। अले उयो गोत्र छु धाःबलय् गौतम गोत्र धाइ का। हला, भगवान बुद्धयो गोत्र गौतम गोत्र। अकिं शाक्यमुनि गौतम धाःगु का ला। देवदत्तयो नं गौतमया गोत्र का। उयो वंश छु धाःबलय् शाक्य, उयो नं शाक्य हला। अंश नं वंश नं निम्ह वये जोडा जुयाच्वनाः नं उइत धाःसा मानय् यात, जितः छाय् मानय् मयाः? अकिं द मानय् मयाः कारण छु धकाः धयाः व यानाच्वंगु का। इपिं सुया काय् धाःबलय् वपुर धकाः धाइम्ह भगवान बुद्धयो पुर्खा का। भगवान बुद्धयो पुर्खाया नां न्यनादी। वपुर धाःम्हय्‌सिया काय् सिंहहनु का। सिंहहनुया काय् भगवान बुद्धया बाज्यापिनिगु नां का। हला, भगवान बुद्धपिनि बाज्यापिनिगु नां न्यंकू। सिंहहनु धाःम्ह बाज्या का। तापाः बाज्याया नां चाहिँ नि सिंहहनु जुल, अले वपुर, हला, अले उया दाजुकिजापिं स्वम्ह दु का। भगवान बुद्धया बाया नां चाहिँ शुद्धोदन धाइ का। मला, लुमं मला, शुद्धोदनया काय्। उया दाजुकिजापिं दु का, मेपिं। न्याम्ह दाजुकिजापिं धौतोदन, शुक्लोदन, अमृतोदन धकाः धइगु नां दु का। भगवान बुद्धया निनि थें दु का। निनिया नां चाहिँ अमिता धकाः धइगु नां दु का। हला। अमिता धाःम्ह सु? भगवान बुद्धया निनि का। भगवान बुद्धया निनिया नां गुबलें न्यना ला? न्यंगु दइ मखु, मखु ला? अकिं भगवान बुद्धया दाजुकिजापिनि नां ला शुद्धोदन धकाः नां ला न्यनातःगु दइ। तर शुद्धोदनया दाजुकिजापिनिगु नां चाहिँ मरु। धौतोदन, शुक्लोदन, अमृतोदन धकाः धाइ। हला। अथे थुपिं चाहिँ सन्तान। हला। अले शुद्धोदनया काय् भगवान बुद्ध, शुक्लोदनया काय्, शुक्लोदनया काय् देवदत्त धाः। आः अंश नं वंश नं दक्वं जोडा, उइत जक मानय् यात, द छाय् मानय् मयाः? उइत धाःसा सारा ब्रह्मादि देवलोकपाखपिं सकलें वयाः मानय् यात, जितः मानय् मयाः, उइथाय् वयाः बाखं न्यनाच्वनीगु, जिथाय् चाहिँ बाखं नं न्यं मवः, जिगु ला खँ तक नं न्यं मवः, जिगु न्ह्यःने जिगु प्रजापिं तक हे मवः, अकिं व प्रजापिं मवःगुलिं यानाः जि थथे यानाः म्वानाच्वनाः छु याये? हला, उलि हे बल्लाःम्ह, उलि हे वीरम्ह, तर वं कर्म यानातःगु बांलाः मजूनि, मला। वं अय् चाहिँ बोधिज्ञान प्राप्त याना मतः। भगवानं बोधिज्ञान प्राप्त यानातल, वया बोधिज्ञान न्यनेत सारा वयाच्वना। अन न्यं वयाच्वन। अले भगवान बुद्धया चक्रमण्डल धाःगु थथे बाखं न्यनाच्वंगु चक्रमण्डल। अय् चक्रमण्डलय् च्वनाः तामासा स्वयाच्वंगु धाःगु, तामासा स्वयाच्वंगु, मला। तग्वः मिखा कनाः, बांलाःगु मिखा मखु, बांमलाःगु मिखा। तग्वःयाक तामासा स्वल धाःगु भगवानयात, तामासा स्वयाच्वन धाःगु, सुनां देवदत्तं स्वयाच्वन। हे भगवान, थ्व बेलस समस्त भिक्षुगणपिनि सभा जुयाः काव चक्रमण्डलं दनाव सकलें निला जुयाच्वन बेलस अनित्य काय धाये। हर्षया धनी सारे एक जुल। यानाव पर्वतया च्वकासं च्वनाव थ्व देवदत्त कुमारं अतिनं तग्वःगु ल्वहंत ज्वना वयाव छगल पाछायाव श्री शाक्यमुनि भगवानयात कय्काव हल। हे भगवान, थ्व बेलस थुगु ल्वहंतं श्री शाक्य कुमारं शिरसं च्वनाव आकाशं थज्वयाव छत्रं इलामं अत्यन्त शोभायमान जुयाच्वन खनाव ग्वम्ह भिक्षु थन जुयाच्वंम्ह शाक्य कुमारं थुति मनसं भालपु, हे करुणामय धनिया जिमिसं जि जुलं बोधिचर्या यानाच्वनाम्हयात थथे याये त्यः मत्यः धकं थ्व देवदत्तं गथे मसिल। थनयातिसं जितः स्यानाव थः काय्‌यात, थःम्हं काय्‌यात सुखं च्वन धकं भालपाव च्वन। थुका जितः पाषाण धाये ल्वहंतं कय्काव हल। आव थ्व छुया हेतु खः धकं भालपाव थःगु ध्यानं स्वया बियात। थ्व बेलस पूर्वजन्मसं देवदत्तयात थमनं याना वइगु पूर्वाः स्मृति लुमना वयाव मनसं भालपु, हाय हाय दैव, जितः थ्व ल्वहंतं कय्काहःगु जिं सिये धुन। गथे धालसा जिं पूर्वजन्मसं थ्वयात ल्वहंतं कय्का वयागु दु। उकिया कारणसं जिं याना वइगु पाप थुलित बाकि दनिया निमित्तं थुका कय्का वल। आव थ्व ल्वहंतं जिं फयाव कायेमाल धकं भालपाव थःगु पादांगुष्ठ धाये थःगु भालाकुथिसं कयाव फयाव काल। भगवान बुद्धं याःगु कर्म छु याः धाःसा व देवदत्तयात थःम्हं न्हापा स्याना वःगु का। व स्याना वःगु व कर्म ल्यूल्यू वइच्वन। भगवान बुद्धयात आः वं गय् जक दान याः मला, ला, हि, क्वँय्, छ्यंगु, काय्, म्ह्याय्, कलाः, मचाखाचा दान यानाः थःगु अन्तर्भाव सारा दक्व दान यानाः, अय् दान यानाः पुण्य यानाः थौं बोधिज्ञान प्राप्त यानाः बुद्ध धाय्‌काः जन्म जुयाच्वन। अय्‌म्ह बुद्ध भगवानयात व देवदत्तं तग्वःगु मिखां स्वयाः, हला, थुकित जिं बाकि तये मखु धकाः यानाच्वन। अले चान्हय् चायागु रात्रि ला गृध्रकूट पर्वतय् च्वय् थाहां वनाः ल्वहं, तग्वःगु ल्वहं पाछायाः भगवान बुद्धयात कय्कू, हला, च्वं ल्वहं ग्वारारारा वल। ल्वहं ग्वारारा, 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 ग्वारारा च्वं वयाः भगवान बुद्धयात लायेत वल। भगवान बुद्धयात लायेत वल, ल्वहं लायेत वल। अले भगवानं ध्यान स्वल। जि ला थ्व ध्यानय् च्वनाच्वंम्ह, हला, अय् मखुसा बांलाक ध्यानय् च्वनाच्वंम्ह मनूयात थौं छाय् कय्का वल? सुयातं नं जिं अथे यानागु मखु, द छाय् कय्का वल? हला, छुं हे यानागु, सुयातं दुःख बीम्ह हे मखु। थःगु शत्रुयात हे दुःख बीम्ह मखु। आः व स्वल अय्‌म्ह भगवान मणिचूडया बाखं मला। भय् भय् साक्षी याःगु थःम्हं चाहिँ अय्‌त मानय् यानाः चुकचाकीम्ह। अय्‌म्ह भगवान थौं छाय् द ल्वहंतं कय्का वल धकाः न्यना स्वयाच्वंगु। व कर्म ल्यूल्यू वयाच्वंगु। अय्‌क न्हापाया जन्मय्, अय्‌क न्हापाया जन्मय् जिं उइत स्याना वइगु दु खनिसा, अय् पाप कर्म ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः अकिं थौं द कय्का वल। कारण थ्व खनिसा शेष द्यनाच्वंगु दनि खनिसा पाप ला ल्यूल्यू वयाः खत। अकिं आः जिं व फय्काये माल धकाः, अय्‌जुया प्राणातिपात याये मज्यू धकाः ल्वहं कि। आः जिं फय्काये धकाः भगवान बुद्धं पिति फय्काः थन फोटो दु, थन सुनं हुं तना फय्क। फोटो चाहिँ हुं तयातःगु दु ने, फोटो हुं तयातःगु दु। थ्व बेलस थुगु ल्वहंतं कय्काः हयाः भालाकुथिसं घाः जुल। थ्व भालाकुथिसं स्वयाः धाल, वज्राभिषेक धाये यलं अभेद जुयाच्वंगु थुगु पचिनं क्वजक त्यला मात्रं पर्वत नापं च्वन जुयावन। थथिंगु परमेश्वरया पचिनं घाः जुयाच्वंगु धारा हि बाल वःगु पृथ्वी मातां सुवर्णया पात्रं फयाव छेँ यानाव चैत्यबिम्ब दय्काव चैत्य नाम धर्मराज चैत्य धकं नाम प्रख्यात यानाव पुजा यानाव तल। हे भगवान, थनंलि प्रातःकाल जुयासेंलि सदां थें भगवानयागु पादुका दर्शन याये वःगु बेलस भिक्षुपनिसन खनाव अति आश्चर्य चायाव बिन्ति यात, भो शाक्यराज गुरु, थनिया दिनसं जिपनिसं अति विस्मय चायावल। गथे धालसा हे भगवान, छलपोल थिंयागु वरमय शरीर जुयाच्वन, सुनानं घाः यानाव तया थकल, गथे जुयाः घाः जुल? जिपनि मनसं जा अति आश्चर्य जुल। थ्वया विस्तार जिपनिसं कनेमाल धकं नापं बिन्ति याकःगु न्यनाव शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल, भो आनन्द, थनिया दिनसं न्यने धयागु जूसा एक चित्त यानाः जिं कने। गथे धालसा पराकाल पूर्वकालसं मुनानं पने मजुयाच्वंगु बैरीया कारणसं जुयाच्वंगु कर्मया फलं जिगु शरीर पादांगुष्ठ धाये घाः जुल। भो आनन्द, भिक्षुगणपनि, गथे धालसा न्हापा न्हापा जि जन्म जुया वयागु विस्तार छपनित कने। गथे धालसा परापूर्व कालसं पाञ्चाली धाया नगरसं सत्यरथ धया नाम राजानं छम्ह दयाच्वन। थ्व राजा जुइ गथिनं धालसा सत्य धर्मसं अति रस यानाच्वन। थथिंम्ह राजाया काय् कलात दक्षिणामति धयाम्ह छम्ह दयाच्वन। थ्वपनि निम्हसिं गुरुसु जुयाव थिथि स्नेह यानाव कामरासं भुगुचुनाव सुख आनन्द काम क्रीडा भोग यानाव च्वना ताकार हनाच्वन। थनंलि छन्हुया दिं राजा रानी निम्हसियां स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो रानी, पुत्रया कारणसं सिजन विवाह याना वयेगु आव गथे याये? छंके धालसा सन्तान मदु। थिथि समाधान यानाव विन्ध्य राजाया पुत्र महामति धयाम्ह रानी हानं विवाह यानाव हल। भगवान बुद्धं आः जिं थ्व फया काये माल धकाः धयाः शेष ल्यं दुगु फय्‌का वल। थुलि अय्‌नं फय्‌का ल्वहंतं कय्‌काल। च्वय् नं गृध्रकूट पर्वतया च्वय् नं कय्‌का व ल्वहंतं, व ल्वहं थःम्हं फय्‌काले म्हालपतिने लात। हला, म्हालपतिने लात। अले म्हालपतिने घाः जू। भगवान बुद्धया म्हालपतिने घाः जू लाव न्यनातःगु दु जुइ नि, मखु ला? म्हालपतिने घाः जुयाः हि धर्र वल। भगवान बुद्धं व पर्वत धाःगु व ल्वहंयात ठ्याक्क क्वतला बिल। क्वतला बिवला व ला तुं जुयाः तुं। अले हि वइच्वन। आः हि वःवला पृथ्वी मातां फया कयाः धर्मराज धाःगु चैत्य दय्‌काः उके दुने तयाः चैत्य दय्‌कल। अले व गय् जू धकाः धाःले सुथय् न्हापां दय्‌कः वःपिं हला, भिंथें दय्‌कः धाःथें भगवानया पालि दर्शन याः धाःथें न्हिन्हि भिक्षुपिनि अन वःपिं सारा भक्तजनपिं राजा रानीपिं सारा का वइपिं हला। फुक्कसियां भगवानयात दर्शन याये धकाः सुथय् वःपिन्सं, ए, भगवान ला तुति घाः जुयाच्वन, गय् जुया, वज्रमय शरीर जुयाच्वन, सुनां भेद यानाः भेद याये मफइ धुंकल। अय् भगवानयात तुति गय् जुया घाः जू धकाः धयाः भगवानके न्यनाच्वन। ए भगवान, कनाबिज्याहुँ, छपिं थें ला सुनानं याः वये ला मरु, छपिं थें थ्व धर्मात्मा भगवान बुद्ध थें याःम्ह सुनानं मयाः का थ्व भगवानयात। याये मरु, आः थौं छपिन्त छाय् घाः बाः याः धाःले, न्हापा न्हापा जिं पूर्वजन्मय् जिं याना वइगु कर्मया फल जितः विपाक जिं खनागु खः, थ्व जिं फया कायेगु। बासिया थें जिं फया कायेगु। आः छाय् छिमिसं शंका तयाच्वनी, थुकिया बारे जिं कना एक चित्त याना न्यँ धकाः धयाः भगवान बुद्धं कन। पाञ्चाली धाःगु देशय् सत्यरथ धकाः नां जुयाच्वंम्ह राजां राज्य चले यानाच्वंगु। अय् राज्य चले यानाच्वंगु अवस्थाय् व राजाया कलाः सुरमामति धकाः नां जुयाच्वंम्ह वया कलाः दु, ला सुरमामति धयाम्ह। सुरमामति धकाः रानी दयाच्वंगु। अले लक्षिणामति, लक्षिणामति धाइम्ह छम्ह कलाः दयाच्वंगु, न्हापालाक ब्याहा यानातःम्ह लक्षिणामति का, पहिलाम्ह कलाः। अले लक्षिणामति धकाः नां जुयाच्वंम्ह कलाः ब्याहा यानाः मचा दइ ला धकाः ब्याहा यानाः मचा मरु का। ब्याहा यानाः मचा मरु। मचा मरु, अले कलाः व भाःत निम्हय्‌सिनं सल्लाह याः। ब्याहा यानाः मचा दय्‌सा मला झी कुल थिर यायेत मचा दय्‌के माःगु खः, मचा मरु आः छु याये धाःले, आः अय्‌सा हानं छम्ह कलाः ब्याहा यानादिसँ धकाः धाः। हानं छम्ह कलाः ब्याहा यानादिसँ, मचा दइ नि, निम्हय्‌सिपाखें दइ नि, छम्हय्‌सिपाखें मदुसा, यक्वसिया। हानं छम्ह ब्याहा यानादिसँ। ज्यू का धकाः धयाः, अले हानं कान्छीम्ह छम्ह ब्याहा याः, सुरमामति धकाः नां जुयाच्वंम्ह। हानं कान्छीम्ह छम्ह ब्याहा याः। थनंलि पिलाकुला दयाः वंसेंलि न्ह्यथुम्ह लक्षिणामतियाके गर्भ दयावल। कबलस कतः थें 10 मास पूर्ण जुयावंसेंलि लक्षिणामति रानीया गर्भसं पुत्र जात जुल। थथिं आश्चर्यगु खँ गथे जुल धाःसा सुरमामति रानीया मनसं अति पश्चाताप चायाः हनं सत्यरथ राजायात धालसा मनसं अति हर्षमान जुयाः नाना माथं विधिपूर्वक यानाः अलमन्त्र राजकुमार धकं नामकरण यानातल। छाय् धालसा समस्त मन्त्र पारंगत जुयाच्वंम्ह निमित्तं थुया नाम प्रख्यात जुल। हनं सकलया ज्ञान गुणया निधि जुयाच्वंम्हया कारणसं थ्वया नाम अलमन्त्र राजकुमार धकं नामकरण यानातल। हे आनन्द, कपिलवस्तु थ्वम्ह राजकुमार कथं थें तःधिकः जुयावसेंलि गुरुयात लःल्हाना आकर्षण कल। थ्वत कपिलवस्तु नाना प्रकार शास्त्र विज्ञान पारंगत जुयाव पिलाखला दयावंसेंलि हाकनं सुरमामति रानीया गर्भसं दयावल। 8 मास जक पूर्ण जुयाव श्री सत्यरथ नाम राजा दैवया जोगन काल हनाव स्वर्गारोहण जुयावन। भो आनन्द, कपिलास अलल मन्त राजकुमारं खः। बाबायात अग्नि संस्कार यानाव पिण्ड आदि समस्त दान यानाव क्रियाकर्म धुंकाव फया थें धीर यानाव च्वन। थनंलि छन्हुया गुरु मन्त्रीपनिं काजीदार मन्त पञ्च परमानं प्रजालोकपनि सकलसेनं मुनाव थ्वम्ह राजकुमारया सिंहासन जाय्काव छत्र ध्वज पताका चामल आदि ब्वय्काव नाना प्रकारया किनकिन जाला प्यनाव अनेक तीर्थया लः हयाव सुवर्णया कलश हयाव अभिषेक बियाव राजा थापना यानाव अलमन्त राजा धकं नाम प्रख्यात यानाव तल। आः व ब्याहा याना हयाः गुलि चां लिपा लछिनामुति धाःगु न्ह्यथुम्हस्या मचा दत धाः, अय्नं दु धाः। हला। मचा मदया च्वंच्वं ब्याहा याना हल, कान्छी कान्छी ब्याहा याना हल, न्ह्यथुम्हस्या मचा दत धाः। मचा मदया च्वंबलय् लिसे कान्छी हयाः छुं दिबा न्ह्यथुम्हस्या मचा दत। अले न्ह्यथुम्हस्या मचा दय्व व मचा ला काय्मचा दनु खनाः खुसी जुयाः राजा वयात अलमन्त राजकुमार धकाः नां तयाः उइत बांलाक बिचाः सिचाः यानाः व मचा काय्मचा ल्याय्म्ह जुयावल। व अलमन्त राजकुमार ल्याय्म्हचा जुयावःगु अवस्थाय् अले कान्छी ब्याहा याना हःम्हस्या मचा, मचाया लागि ब्याहा याना हःम्ह कान्छीम्ह, कान्छीम्हस्या मतिइ छु धाःसा जितः ब्याहा याना हःगु जिके मचा मदु। गय् जुयाः थ्व मला, हे परमेश्वर करुणामय, जितः नं मचा दुसा ज्यू का। करुणामय परमेश्वर, जि नं मचा दुसा ज्यू धकाः मदु धकाः हे हालाः वया प्रार्थना यानाः भगवानपिन्त व मतिइ तयाच्वंच्वंबलय् वया नं मचा प्वाथय् दइवः। जेठीम्हस्या मचा तःधिकः जुयाः ल्याय्म्ह जुल। कान्छीम्ह सुरुवामति धाइम्हस्या मचा प्वाथय् दत। थ्व अवस्थाय् अलल व सत्यरथ राजा स्वर्गारोहण जुल। अकस्मात स्वर्गारोहण जुल। अले स्वर्गारोहण जुइसाथं व अललमन्त राजा ला अनेक अनेक सयाच्वंच्वन, ज्ञान गुण सय्कातःगु खः। झी भगवान बुद्धया धर्मय् च्वंपिन्सं स्यू छु धाइ ला, सय्की सीकेगु थाय्‌त सय्काः बिहार धाइ। बिहार, बाहा, बहि धाइ मला। बाहा, बहि, बिहार धाइ मला। गन धाइ ला, बिहारय् वंच्वन, सय्काः वंच्वन, आखः सय्काः वंच्वन, न्ह्यागु याः, हरेक चिज सय्काः बिहार धाइ। अले गुरुकुल धाःगु ला पाठशाला स्यनीगु थाय्, चाहिँ प्रजापिन्सं वनीगु थाय्, अय्‌त गुरुकुल धाइ मला। चाहिँ एक ब्राह्मण ऋषिपिं ब्वंकी, हरेक मनूत ब्वंकीगु थाय् गुरुकुलय् दे आखः ब्वंकाः तःधंगु यानातःगु। दक्व सःस्यू यानातःगु, व अललमन्त राजा। अथे सय्काः सीकाः यानातःगुलिं यानाः वं थःगु ज्या यायेमाःगु क्रियाकर्म अबुम्ह मदये धुंगु यायेमाःगु ज्या वं याः। बांलाक क्रियाकर्म यानाः श्राद्ध यायेमाःगु ज्या व फुक्कं याये सिधय्काः आनन्दं थः सिंहासनय् च्वन धाः। सिंहासनय् च्वंकाः अललमन्त राजा धकाः नामं प्रख्यात जुल। व बांलाक ज्या यानाच्वन, न्याय नीति प्रतिपादन। थ्वम्ह राजाया प्रयासं गोभिखाया नाम मन्त्री जुयाच्वन। थ्वम्ह मन्त्री जुइ गथिंम्ह धालसा सामान्य कुल थें बेक्वः मति जुयाच्वंम्ह, मेव नं क्वथिले मफयाच्वंम्ह मन्त्री दयाच्वन। व आनन्द थ्व बेलस ग्वम्ह सुरुवामति रानीया गर्भं कथं थें बढे जुयाव खनाव राजाया पाप मति जुयाव चमा जुयाव गर्भसं च्वन। बालकया प्रशंसा स्वयेका धकं पुरोहित वनकल छ्वयाव व गुरु थ्वम्ह पृष्ठ माता नं सुरुवामतिया रानीनं गर्भसं च्वंम्ह बालक पुत्र ला पुत्री ला भति बिचाल यानाः स्वसे बिज्याहुँ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव पुरोहितं शास्त्रसं स्वयाः परिमाण स्वयाः बिन्ति यात, भो महाराज, शास्त्रया परिमाण स्वयाः नं जा काय्‌मचा जुइमाल। गथिंम्ह राजकुमार धालसा श्री मणिचूड राजाया समानं चक्रवर्ती जुइ फुम्ह धकं बिन्ति याना खनाव अललमन्त राजाया मनसं च्वन। हतासन दनाव थःगु सेनापनि सःत आज्ञा दय्कल, हे सिपाइँ लोकपनि, आव छपनि सकलें वनाः सुरुवामति रानीया अन्तःपुरसं वनाव चाःहिला पिला च्वनाच्वं। सुरुवामति रानीयाके बालक जन्म जुइधुन। मोचके माल। थ्व बालक जन्म जुयाव पलाक नापलाके मदु। भो सिपाइँ लोकपनि, थुलि जिगु वचन न्यनाव थ्व बालक मोचका बीमाल धकं आनन्द आज्ञा दय्कूगु न्यनाः सिपाइँ लोकपनिसन गजलक दाये घेराउ बियाव च्वनावल। थ्वते समाचार न्यनाव सुरुवामति रानीया मनसं अति हताशा गोभिखा मन्त्रीयाके शरण वनाव बिन्ति यात। भो बेलस रानीनं बिलाप याःगु खँ न्यनाव गोभिखा मन्त्रीनं धर्मचित्त जुयाव थ्व बालकयाके करुणा तयाव अनेक बुद्धि यानाव मनसं भालकू। थ्व बालकया गर्भसं दुम्ह पूर्ण जुयाव सुरुवामति रानीया गर्भसं अति सुन्दर राजकुमार जात जुल। भो आनन्द, थ्व बालक जुइ गथिंम्ह धालसा समस्त राज्यतसं संयुक्त जुयाच्वन। हनं शिरसं शिरोमणि दयाच्वंम्ह दीर्घबाहु धाये ल्हात निपाः नं पुलिं थ्यंक च्वन। थथिंम्ह राजकुमार जुइ गथिंम्ह गोभिखा मन्त्रीनं अप्रमाण धाये दिदि अजिमान नापं साउति यानाव आश्चर्य, थथिंम्ह सुरुवामति रानीम्ह जुल। झिझी महाराजा इहिपाः यानातःम्ह थ्वम्ह रानी झीसं राजा माता खः। मिजय्‌सं ह्वाँसे तया दु। गुरुमाता, मित्रमाता, राजमाता, शत्रुमाता, स्वमाता, थुलि न्यास भालपाव परन्तु खबरानिया जिं जन्म जुया व बालकत अबुया आत्मा धाय्‌काव चा मचात पुत्र समान माने यायेमाल। थ्व मचायात नं अबुया समान माने याना तये धकं थ्व मचायात मोचके जा मा अनुपातक लाइ बाल हत्या नं तिनि थ्वतिया गाथं थनिया दिन जिं फयाथें जत्न याना थ्व बालकयात रक्षा यायेमाल धकं भालपाव धाल। आः मचा प्वाथय् दुम्ह, सुरमाम्ह तिरानीया मचा प्वाथय् दुम्ह, व मचा तःधिकः जुयावल। मचा बुइगु जन्म जुइगु समय जुयाच्वन। अयो मचा बुइगु समय जुयाच्वंगुलिं नं अलौल मन्त्र राजाया छुं नं चासक छुं मतिइ वना, पाप मतिइ वना। पाप मतिइ वना। थ्व मथे मचा जन्मे जुइत्यंम्ह मचा छु जुइ छकः स्वये का। काय् मचा ला, म्ह्याय् मचा ला, छु जन्म जुइ छकः क्यना स्वये धकाः गुरु पुरोहितपिं, दैवज्ञपिं, सःस्यूपिं यक्व हला, सःस्यूपिं दैवज्ञ धायेगु ज्योतिष शास्त्र याइपिं, अय्‌पिन्त सःताः क्यना स्व। अले क्यना स्वःबलय् दुने प्वाथय् च्वंम्ह मचा छकः क्यना स्वल, अय्‌क स्वल का, जन्म जुइम्ह छु धाल। अय्‌क स्वल ला, ओहो, व दुने च्वंम्ह मचा पुत्र हे जन्म जुइ, बालक जन्म जुइ। सिरय् मणि दयाच्वंच्वंगु दु ला, छ्यनय् मणि दयाच्वंच्वंगु। मणिचूड राजाया थें मणि दयाच्वंच्वंम्ह तसकं बालं चक्रवर्ती राजा जुइ। चक्रवर्ती राजा जुइम्ह। तसकं सुयात लक्षण लाःम्ह मचा। अयो जन्म जुइत्यंगु दु महाराज धायेवं ला महाराजया छु जुल? झासँ बांमलाःगु मति, कुमति वन। आः कुमति वनाः छु धाल? व मचा जन्मे जुइ वया वइत स्यानाब्यु। व मचा व जि नापलाके मते धकाः सिपाइँ लोक धाः, सिपाइँपिं दक्व सःताः अन नजरबन्द यानातल धाइ मला। नजरबन्द यात। व रानीत, मला, वया चमा दु, वया चमा चिरमाइत नजरबन्द यानाः क्वथाय् दुने मचा बुइ वया, व मचायात स्याना छ्व धकाः हुकुम बिल व राजां। व मचा व जि नापलाके मते धकाः। दक्व छक्क जुल। छाय् धाःसा चक्रवर्ती राजा जुल कि ला उइत नं क्वथले हला। अयो मति वं का, या कुमति वं, बांमलाःगु मति वं। वयो राज्य नं वं काइ, या किजा जुल। अय्‌जुया, अयो कुमति वं। थें जुइ धकाः व ज्योतिषपिन्सं खः हे धाल, खः हे धाल। वया कुमति वना का थ्व मांम्ह व, थ्व मचा व, जि नापलाके मयल, मचा जन्म जुइसातं उइत स्याना छ्व धकाः धयाः नजरबन्द यानाः छेँय् घेराउ बियाः तइतल। अले सकलें छेँय् घेराउ बियातल, मचा बुल कि ला स्याइगु जुल। मांम्हेसित धन्दा जुल, आः छु यायेगु का धकाः धयाः। अले अन वइच्वंम्ह गोबिखा धाःम्ह मन्त्री हला, नां जुयाच्वंम्ह गोबिखा मन्त्री धाःम्ह, व नं तसकं हे जाःम्ह मन्त्री। तसकं बुद्धि नं दु, तर बेक्वः मति हला, बेक्वः मति दुम्ह। आः जुजु दक्व नयाच्वंम्ह मानचन्द्र च्वंम्ह, तर सुरमामति रानी नं वइत शरण वयाः जिगु मचायात छता रक्षा यानाबिल छ। थुलि छगू चाहिँ नि छं म्हइसे मइल धकाः वं वइत शरण वयाः ह्यय्‌काः। अले कासा धकाः धयाः वं नं अथे यानाच्वन। अले मचा जन्म जुल। अयो हालाच्वं, अयो शरण वःच्वं, व टाइमय् मचा बुल रा। मचा व आः गय् मचा जुइ हला। छेनय् मणि दुम्ह तसकं बांलाःम्ह मचा। मचा जन्मे जूसां नं वया व गोबिखा मन्त्रीं व मचा जुजुया काय्, वं सम्झे जू। जन्मे जूम्ह मचा जुजुया काय्। जुजुं इहिपाः याना हयाच्वंम्ह। अयो ब्याहा यानाः बांलाक इहिपाः याना हयाच्वंम्ह। व रानीपाखें दयाच्वंम्ह मचा ला व जुजुया आत्मा जुल नि। व बांलाकेत जिं हथें या धकाः ला, बाल हथें क्यनेगु जुल नि। थ्व ला जिं याये मिले मजुल। अकिं बाल हथें जितः क्यनेगु जिं पाप चाहिँ जिं भोगे याये मखु। थ्व चाहिँ जिं याये मखु धकाः बिचाः यात। अले वं छु बिचाः यात? स्वमाता, थः मां। स्वमाता धाःगु थः मां। राजमाता धाःगु राजाया मां। ससुरमाता धाःगु ससः मां। हँ? अले गोमाता धाःगु साइत धाःगु। गाई माता धाइ। चलन नं जुइ। हँ? अथे धाये थें थुपिं न्याम्हसित अथे मानय् यायेमाः। न्याम्ह मांपिं दु। छु धाःले मित्र माता। पासाया मां नं मां हे खः नि। मां, त्वाय् मां धाइ, मां, मां धाइ, मां, त्वाय् मां। त्वाय् मां नं मां हे खः, मां धाइ, मानय् यायेमाः। थुपिं न्याम्ह दु धाः। अय्‌पिं न्याम्ह दु, वपिं फुक्कं समान मानय् यायेमाः। त्वाय् मांयात नं मानय् यायेमाल, थः मांयात नं मानय् यायेमाल, ससः मांयात नं मानय् यायेमाल, मला, राजाया मांयात, राजमातायात नं मानय् यायेमाल। थुपिं न्याम्ह व थें खः। अकिं जिं मानय् यानाः थुपिन्त रक्षा यानाबी धकाः धया व। चलाख जुयाः ज्या यात। व अपरमाता तःधन माता धाये छखः, छाय्‌नं धालसा मचा मांमजा थःगु गर्भनं पिकयाव बालकयात जात जन्म लाना बीगु जुल। थ्व बेलस थ्व बालकया प्राण शरीर समस्त थःगु मचां तुं भालपाव रक्षा याये माल मखु ला? आया याना थथे नम्ह बालकया शरीर गथे च्वन धकं स्व स्व। थ्व बालक शिरोमणि संयुक्त जुयाच्वंम्ह, थुगु मणि कयाः तेजं अन्धकार मोचन जुयाव जालमान जुयाव तेज प्रकाश जुयाच्वंम्ह थथे नम्ह बालकचा जन्म जू खनानि। यानाव स्वयाः नं मदुनि, स्वया तयागु मदुनि। हाय हाय, थथे नम्ह राजकुमारया प्राण गथे यानाः मोचके अपरमाता थनियादिसँ महाराजनं आज्ञा जुलसानं थथे नगु पाप कर्म छता याये अजोग्य भो अपरमाता। आव झी निम्हय्‌सिनं अनेक जत्न जुक्ति यानाव थ्व बालकया प्राण रक्षा याये माल धकं धायाव ग्वबिखा मन्त्रीया वचन न्यनाव अपरमातां धान अल धाल भालपाव निम्हस्यां थिति साउति समाधान याये धुंकाव सुरमामती रानीया थासं वनाव हतासनं गुप्त यानाव निम्ह माचा कैबितक नाम ब्याधाया छेँसं वनाव गुप्त यानाव तल। थथे नगु समयसं थ्वम्ह ब्याधाया कलाःया मचा, म्ह्याय्‌मचा जन्म जूगु स्वयाव थ्व बेलस अपरमाता थ्व बालक कयाव हतासनं अलमन्त राजाया थासं वनाव बिन्ति यात, हे महाराज, छलपोलया चमाचु सुरमामती रानीया गर्भं जात जूम्ह बालक ला थःगु काय् मखु खनी। न्यना बिज्याहुँ धकं व अनन्त थ्व बालक अलमन्त राजानं मनसं अति हर्षमान यानाव धाल, हे परमेश्वर, थनियादिनसं जिगु भाग्य फलनं बिज्वरी जन्म जुल। आव थ्व जि जा केँ धकं भालपाव अतिनं रस तायाव गुरु पुरोहितया वचन अप्रतीत जुयाव धाल, ओ आचार्य, पुरोहितनं मिथ्यावाद यात खनी। आव थ्वयात जा दण्ड मयासें मइ धकं अतिकं तमनं चायाव धाल। थ्व बेलस पुरोहितनं समाचार सियाव दण्डया भयनं ग्यानाव सुलाव सुलाव च्वन। व मचा जन्म जुइसातं व ग्वबिखा मन्त्री अल व अपरमाता धाःम्ह मचा पिकयाम्ह ऐचा। व ऐचात धाइच्वंगु ला, ऐचात मचा ला मांम्हेस्यां जन्म जक यानाबी। मचा म्वाकेगु मम्वाकेगु मचायात छु यायेगु धइगु ला ऐचाया ल्हातय्। अकिं तःधंम्ह माता हे खः छं धाःगु ऐचात। तःधंम्ह माता ला छ नं खः। अकिं छं अपराध छं याये मज्यू। मांम्हेस्यां जन्म जक बियाबी, म्वाकीम्ह मम्वाकीम्ह छु यायेगु धइगु ला छं ल्हातय् खः नि। अकिं दक्व खँ गफे यायेगु ज्या छं ल्हातय् खः। छं गय् धाल हे जुइ का। छं काय्‌मचा जन्म जुल धाःसा काय्‌मचा जुइ, म्ह्याय्‌मचा जन्म जुल धाःसा म्ह्याय्‌मचा जुइ। मांम्हेस्यां पिकयाबीगु ज्या खः, छं यायेगु ज्या छं ल्हातय् खः। अकिं थ्व खेल म्हितेमाल धकाः या जत्न जुक्ति यात निम्हय्‌सिया सल्लाह या। हला। व मचा पिकयाम्ह ऐचाया व ग्वबिखा मन्त्री मांम्ह स्वम्ह, इपिं स्वम्हसिया जक स्यू का। हला, काय्‌मचा जन्म जू धकाः। गय्‌म्ह छेनय् मणि दयाच्वंच्वं, अन्धकारय् नाश जुइगु, अय् मणि ज्वारक थें मणि जन्म दुगु मति, मणि दुम्ह मचा जन्म जू। ल्हाः तताय्‌क, ल्हाः तताय्‌क, सुथि तताय्‌क, तसकं बांलाः, सुइनेत लक्षण ला। आः छु याये थ्व मचायात धाःबलय् गन म्ह्याय्‌मचा ब्वयाच्वंगु दु, अन बाकि किनु धकाः ब्वया। ब्याधा, कैवर्तिक धकाः नां जुयाच्वंम्ह ब्याधायाथाय् बाकि किल इमिसं। हला? ब्वाँय् वनाः कैवर्तिक धाःम्ह ब्याधायात थ्व मचा छं बांलाक लहिनाः बिचाः छचाः याना तइति, छंगु म्ह्याय्‌मचा हि धकाः काया हयाः अन दुने ला नजरबन्द यानातःथाय् दुने अन तयाः मचा ख्वय्‌कल। हला? मचा ख्वय्‌कल, मचा ला भ्वाँय् भ्वाँय् ख्वल। मचा ख्वय्‌कल का, मचा बुल, मचा बुल। अन खबर थ्यन अले। अले खबर जुल का। हला? खबर थ्यंकाः जुजुयात खबर थ्यंकल। का महाराज, मचा ला बुल, म्ह्याय्‌मचा बुल महाराज धकाः धया। म्ह्याय्‌मचा बुल। दे म्ह्याय्‌मचा बुल ला। अन गुरुपिसं, ज्योतिषपिसं ला काय्‌मचा बुइ धकाः धाः। थ्व चाहिँ म्ह्याय्‌मचा बुल ला। छु धाः थ्व? खः ला धकाः स्वःगु ला। अले स्वःवसें ला म्ह्याय्‌मचा बू हे खत। हला, म्ह्याय् बू खत। अन ला प्रत्यक्ष जुल नि, हला। स्व गुरुपिसं मखु मिथ्यावाद याः। थथे याये ज्यू ला गुरुपिसं? छाय्‌धाःसा जिगु मतिइ ला तसकं बांलात नि। लिक्स्या धकाः हुकुम बीम्ह। आः बुल नं म्ह्याय्‌मचा। ओ, थ्व ला गुरुपिनिगु अपराध खः। थ्व गुरुपिन्त, थ्व ज्योतिषपिन्त भेटे जुल कि जिं थथे अनुसार दण्ड बी कि धकाः व तम्मं चायाः दण्ड बी धकाः धाःबलय् इपिं गुरुपिं नं ज्योतिषपिं नं सुलाः सुलाः बिस्युं जुयाच्वन। इमिसं छु बिचाः यात, इमिसं शास्त्रय् स्वल। बुइ माःगु ला काये, म्ह्याय् बुइगु ला खये मखु। शास्त्रय् वये धुंकल, ज्योतिष शास्त्रय् नं वये धुंकल, म्ह्याय् बुइ मखु, काय् बुइ। व नं गय्म्ह छ्यनय् मणि दुम्ह मचा बुइ माःगु थ्व ला मखुसे जुल, आः ला छु याये धकाः इपिं ग्यानाः ग्यानाः बिस्युं। थ्व तुं छलजाल ला याःगु मखु ला, हला धकाः उखें थुखें स्वः जुयाच्वंच्वं का, हला। स्वः जुयाच्वंच्वं इमिसं अन आः जि ला न्ह्याःसां मिसा मचा जन्मे जुइगु ला, थ्व जिगु केहेँ खः, जिं इमित लहिनाः प्रतिपाल यानाः तःधंक जिं यानातये फया धकाः धया। जुजुं थः केहेँ जित, जिगु केहेँयात छिमिसं बांलाक प्रतिपाल यानाः लहिना तिनि धकाः धयाः लहिना तयेगु जुल। अपिं फुक्क बिस्युं जुयाच्वन। हला, दण्डया भय् नं ग्यानाः सुलाः सुलाः जुयाच्वन। समय त ख्याल यानि। भो आनन्द भिक्षु, थ्व बेलस थ्वम्ह राजा, राजा कुमार व कैवर्तिक व्याधाया छेँसं तयाव लहिनाव तल। थ्व बेलस थ्वम्ह राजकुमार कथं थें वस्त शरीर जुयाव शुक्ल पक्षया चन्द्रमा बडय् जुइ थें जुयाव वल। कथं थें पिलाखुला दयाव हुसेली गुरुयात लःल्हानाः आकर्षण कल। थ्व बेलस गुरु परमान थें नाना प्रकारं लिपि शास्त्र कोश काव्य अलंकार सन विद्या आदि चतुःषष्टि विज्ञान करामत सकतां काय् स्यनाबिल। स्यनाव काल। थ्व बेलस थ्वम्ह राजकुमारं पूर्व जन्मया खँ लुमनाव समस्त लुनाव न्हापाया विस्तार सकतां नुगलंसं तयाव तल। थ्व बेलस थ्वम्ह राजकुमारयात कबीर कुमार धकं नाम प्रख्यात यानाव तल। थनंलि छन्हुया दिनसं थ्वम्ह कबीर कुमार देश बाहिरसं क्रीडा नं धाये थव स्वव छेँनं यथायथेतं म्हिताव च्वन। भो आनन्द, थ्व बेलस गथिनं धालसा च्वन धालसा न्हापासं सभा दय्कल। थुगु देवतागार धकाः धायेगु, थुगु कोटांगर धायेगु, हनं थुगु मर्त्यमण्डल धायेगु, थुगु क्रीडागार धायेगु, नाना प्रकार अनेक अनेक कीर्ति दय्काव सकतां दय्काव थ्वम्ह राजा, थ्वम्ह मन्त्री, थ्वम्ह साहेब, थ्वम्ह पुरोहित, थ्वम्ह परमान, थ्वम्ह सिपाइँ, थ्वते प्रकार लोकपनि धकं ख्यालनं ख्यालनं संग्राम याये धकं सल किसि पाय्क रथ समेतं दय्काव पासापनि सकलें मुनाव नाना प्रकारं म्हिताव च्वन। थ्व बेलस थ्वम्ह गुरु पुरोहितं जुलसां राजाया दण्डया भयनं ग्यानाव ग्यानाव सुला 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 जुयाच्वंम्ह ब्राह्मणपनि थ्वम्ह कबीर कुमार म्हिताच्वंगु स्वयाव मनसं अति आश्चर्य चायाव छखे तापाक च्वनाव स्वयाव च्वन। थ्व बेलस खचिं दनाव मनसं भालपु, धन्य धन्य परमेश्वरया दयानं, धन्य धन्य जिगु भाग्यनं थनिया दिनसं तिनि जितः दर्शन बिल। गमसया कारणसं दुःख सियाव मां धन्दा कयाव जुया स्वयाव राजाया अपमान यानाव भयनं ग्यानाव थुखें उखें सुला सुला जुयाच्वना। थ्वयात माला जुयाव आव परमेश्वरया दयानं थ्वम्ह राजकुमार नापलाये धुन। हनं थ्वम्हया बालकया लक्षण नं सकतां स्वये धुन। थ्वम्ह बालक जुल नं अवश्य नं अब मेव मखु, सत्यरथ राजाया बीजनं जाय्‌लापुम्ह बालक खः। सुरमामति रानीया मचा खः। गथे धालसा शीलसं शिरोमणि संयुक्त जुयाच्वन, महाचतुर, सकल विद्यानं पारंगत जुयाच्वन राजकुमार खः। हताहतासं वनाव अललमन्त राजायात न्ह्यःने वनाव बिन्ति यात वन। आः इमिसं ला माला जुयाच्वंगु दु। हला, उमिसं छलजाल याः धकाः ला इमिसं सीगु ला। ज्योतिष पण्डित, गुरु ब्राह्मण सारा इमि छप्पँ जुयाच्वंगु दु नि थुके। छत्वाः थुके छप्पँ जुयाच्वंगु दु। हला। उके छत्वाः छप्पँ जुयाच्वंगु दु। मन्त्री, अपरमाता, अहिजा। हला, उके छप्पँ थुके। छथि थुके छप्पँ। छथि राजा। हला, च्वंगु जुयाच्वंगु दु। अन गुरु पुरोहितपिन्सं स्वयाच्वंगु दु। कैवर्तिक धकाः ग्यानाः याकःचातःम्ह मचा तःधंगु जुयाः वया। वइत कबीर कुमार धकाः नां तयाः प्रख्यात यात। व कबीर कुमार तःधंगु जुयाः, तःधंगु जुयाः वल। अले व कबीर कुमार तःधंगु जुयाः वल। कबीर कुमार गुरुयाथाय् लःल्हानाः वइत आखः स्यनातल। वइत दक्व विद्या स्यनातल। हला, अपिं मन्त्रीपिं सगलं मिले जुयाच्वन। मन्त्रीपिं फुक्क मिले जुयाच्वन। थुके वइत अनेक तनेक स्यनातल। अले स्यंबलय् वं दक्व सय्‌का काल। हला, अय् विद्यात दक्व सय्‌का, अलंकार, हला, अय् विद्यात गुलि नं दु, चतुष्षष्टि विद्या दयेमाः, व विद्या दक्व सय्‌का काल, व कबीर कुमारं, हला। अय् विद्या दक्व सय्‌का कयाः व ला म्हिताच्वं ला, सुर्का म्हितां ख्यालं ख्यालं नकतिनि बचा धकाः जुयाः व मचा म्हिताच्वं। जि जुजु, कबीर कुमार जुजु, मेम्ह मन्त्री, मेम्ह पाय्‌क, मेम्ह अमात्य, मेम्ह सिपाइँ, अय् राजसभा थें यानाः दय्‌काः राजाया सभा थें च्वंक ख्यालं ख्यालं म्हिता, थ्व रथ, थ्व म्हितीगु थाय्, थ्व नाट्यमण्डल, थ्व कुटांगार धकाः धयो, अय् थाय् दय्‌काः व ख्यालं म्हिता स्वयाच्वं सुनां व ज्योतिषपिं व गुरुपिन्सं स्वयाच्वंच्वं। ओहो सा, स्व स्व, गुलि जुया धुंकल जिं माला माला जुयाच्वनागु, हला। छ्यनय् शिरोमणि नं दइच्वंम्ह चन्द्र सूर्य ब्वहलय् दु, जुया काय् जुयाः चन्द्र सूर्य ब्वहलय् दु का। व इमिसं धाइच्वंगु व नं दु। अले म्हिचा च्वंम्हय्सिगु लक्षण नं फुक्कं राजाया लक्षण दु। फुक्कं स्वल इमिसं। व ला राजाया काय् खः। सत्यरथ राजायागु जातकुमार, राजकुमार हे खः। थ्व फुक्क मन्त्री खेलजाल खः। स्व झीत छलजाल यानाः थन हइतल। झी राजाया भय् नं ग्यानाः दण्ड बीन धकाः ग्यानाः ग्यानाः स्यूच्वन। आः थौं ला पक्का जुल। बू ला काय् हे बू जुयाच्वन का, थ्व म्ह्याय् मदु धकाः थुमिसं छलजाल याःगु जुयाच्वन का। आः थ्व खँ जुजुथाय् वनाः जाहेर याये, अले झीसं क्यने का धकाः धयाः इमि खँ जुयाः ब्वाँय् वनाच्वन। व ला अन ला अनंसं संग्राम याः वनीगु का। झी आः उइ नं ला अय् मनय् दु नि, ला कबीर कुमारया नं मनय् दु नि। अले अय् जुयाः व अन म्हिताच्वन। व जाहेर याः वन जुजुथाय्। व महाराज, जि खनाः व दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल, छाय् धाःसा झीसं सुरमामति रानीया गर्भं जात जूम्ह बालक जा पुत्र, पुत्री मखु खनी, पुत्र हे जात जू खत। गथे धालसा समस्त लक्षण संयुक्त जुयाव च्वंम्ह राज्य राजा याये बल जुयाच्वंम्ह हनं शीलसं मणि संयुक्त जुयाच्वंम्ह हनं नित्य ब्वहलं चन्द्र सूर्यया चिन्ह दयाच्वंम्ह गोमसया तेज जा सकल अन्धकार मोचन यानाच्वंम्ह थ्वया नाम कबीर कुमार धकं नाम प्रख्यात यानाव तल। भो महाराज, केवल मणि चूड राजा समान जुयाच्वंम्ह थथिंम्ह राजकुमार जिं स्वया वये धुन। थ्व करामत जा मेवयागु मखु, भोबिखा मन्त्री अपरमाता व निम्हसियागु मिलय् जुयाव थ्व बालकया प्राण रक्षा यानाव निम्हतिनं गुप्त यानाव तल। हे महाराज, छलपोल स्वसे बिज्यायेमाल, बिचार यासे बिज्याहुने धकं थ्व राजकुमार गन तया तल धाःसा कैवर्तिक ब्याधया थासय् ग्राम समीपसं वन क्रीडा यानाव म्हिताव च्वंगु दु। जिं स्वया वये धुन। भो महाराज, छु याये, थ्व बालकया निमित्तं अतिनं कष्ट नयाव संकष्ट यानाव जुयाच्वन तिनि धकं बिन्ति याः खनाव अलोलमन्त्र राजाया मनसं अतिनं हताश चायाव अपरमातायात ब्वंकल छ्वयाव आज्ञा दयेव, भो अपरमाता, सुरमामति रानीया गर्भ जा जात जूं बालक जा म्ह्याय् मचा हे खः ला धकं आज्ञा दयेकूगु जुल। आः इमिसं दक्वं खँ कन। अले धायेव खः ला सा ला, धात्थें खः महाराज, अन ला जात जूम्ह बालक ला, महारानी गर्भं जात जूम्ह बालक ला पुत्र हे खः, पुत्री मखु महाराज। स्वया वये धुन, थ्व फुक्कं कैवर्तिक ब्याधयात थ्व फुक्कं छलजाल याःम्ह मन्त्री, अले व अजि ऐचा, हला, अपरमाता। इमि जालं यानातःगु खः धकाः धायेव खः ला? खः। आः खँ पक्का जुल मखु ला। आः पहिला सुइत न्यना स्वयेमाल, ऐचित न्यना स्वयेमाल धकाः ऐचित सःतल जुजुं। ऐचित सःताः, हे ऐचा, मचा बूम्ह मचा, काय् मचा हे बू का मखु ला? हँ? धकाः धायेव ला चोरको खुट्टा काः थें जुल मखु ला? चोरको खुट्टा काः धाल कि छु जुइ? कराक तुत ब्वनी मखु ला? मखु ला, छं बूम्ह मचा वये मखु ला? हँ? धकाः धायेव ला च्यात का। अले ग्यानाः, थरथर ग्यानाः वं धाइच्वन, मखु, मखु राजा, मखु महाराज, मखु, आः खँ महाराज न्ह्यःने मखु खना पहिला। मखु, मखु, जिं छुं हे मयाना महाराज। खँ पिहां वल का। अन तुकुं फर्र खँ पिहां वल। आज्ञा दयेके धुन। थ्वम्ह अजिचाया मनसं त्रास चायाव बिन्ति यात, भो महाराज, जिं जा छुं नं मसिया, मन्त्री भाजुं गथे उजं दय्कल अथे जक जिं सिया धकं बिन्ति याना खनाव तत्कालं गोभिका मन्त्री ब्वंकल छ्वयाव आज्ञा दय्कल, भो गोभिका मन्त्री, छन्त जुलसा सकल मन्त्रीया नायक यानाव तया। छाय् धालसा छं बुद्धिं मिलय् जुयाच्वन खनाः जि अति खुसि जुया धुन। अथेनं जि उपरसं थुलित याये अजोग्य। छाय् धालसा राज्य स्वरूप थें समुद्र कर्णधाय माजिनं समुद्र पाल याकथें थ्व राज्य पालन यानाच्वने मालम्ह छ खः। थुका थनिया दिनसं छंके विश्वास यानाव तया सकल मन्त्रीया नायक याना तयाम्ह छ। छं जुलसां जिगु राज्यसं विवेक विचार मयासें जितः फुकेव मेवयात रक्षा याये धकं जूम्ह थनिया दिनसं छंगु बुद्धि खनाव जि मनसं अति सन्देह जुल। व अधर्मी दुर्मति छ जुलं अन विश्वास जुयाव अपरमा माताव छ मिलय् जुयाव जिगु प्राणसं ईर्ष्या तया च्वंम्ह छ मखु ला धकं जिगु हुकुम लंघन यानाव कारण मदु दुइ दय्काव गुम्ह जि शत्रु जुयाच्वन बालकयात कैवर्तिक ब्याधया छेँसं सुचुकाव तया मचा थन हयाव जितः बुझे यानाः छल कपट नं मचाके धकं भालपाव च्वनाम्ह थव राज्य काल जुइ धकं मस्वसें थव थव जिउ जक स्वयाच्वंपिं व मन्त्री छं नं गथे याये धालसा आः वन ला, वन धालसा आवंलि खुन्हु जिगु उपरसं धर्म तयाव थ्वम्ह जि शत्रुयात मोचकीगु उपाय याव बिव। थुगु कार्य छं छपनिसें नं विलम्ब याये मते। आव छु याये, न्हापा जुलसा लुसिं जक प्रहार यानानं गाकगु आव थनिया दिनसं नाना प्रकारया शस्त्र अस्त्र प्रहार यानाव याये माल मखु ला? उखुन्हुया दिनसं जुलसा याकनं तुं गोप्य याना जिउगु थनिया दिनसं सैन्य सिपाइँ सकलें ज्वनाव नाना प्रकारनं कर्ण दय्काव वने माल। छु याये, राजाया राज्य सम्पत्तिया या क्षमेसं सकल सिपाइँ मुंकाव जुद्ध यानाव मोचके माल। मन्त्रीपनि मध्येसं मुख्यम्ह याना तयाम्ह छ खः। छु याये, विपत्तिसं दुःख दुरिक धाये उगु जुया च्वनी बेलस तापाकम्ह सत्यु सपुतिम्ह तापाक जुनिगु सुख जक लोक मुंके दुःख जक लना सकल ताप जुइगु। थ्वतें कारण थ्वयात थथे नं चिन्तन याना चाकर छु धाये, परस चक्रया चिवा कयाव सःम्ह थ्व राजाया सेवा भक्ति याकम्ह पासां धाये कुन भो मन्त्री। धकाः धन्य पुण्यया फलं थथिंम्ह मन्त्री नापं संजोग जुयाच्वना। व ग्वबिखा मन्त्री थ्वते कारण छपनि सकलें तत्काल वनाव जिगु हुकुम वनाव बियाव कबीर कुमारयात बिरान धाये परसुनं सिँ फाये थें फायाव थ्वयात प्राण कयाव जिगु राज्य रक्षा यानाव बीमाल धकं अलल मन्त्र राजानं आज्ञा जूगु न्यनाव ग्वबिखा मन्त्रीया मनसं शंका जुयाव न्हापा यानागु अपराध दक्वं पश्चाताप चायाव हतासं दनावनाव चतुरंग बल सैन्य सिपाइँपिं सकलें मुंकाव ग्वबिखा मन्त्रीनं कबीर कुमार नापं जुद्ध यायेत वन धकं गमन यानाव वन। आव ग्वबिखा मन्त्रीत सःतल, पाः वल ग्वबिखा मन्त्रीया। अले ग्वबिखा मन्त्री, ए ग्वबिखा मन्त्री का वा धकाः सःतल। आः ला व ला प्रधानमन्त्री यानातःम्ह जुल मला। मन्त्रीतय् मध्ये मुख्यम्ह यानादिल धाः, प्रधानमन्त्री यानादिल धाः। आः व प्रधानमन्त्रीत सःतल। का वा धकाः सःताः अले व मन्त्रीत धाः, छं छु यानागु छं? जिं थन मचा बुइ वये, व मचायात जितः नापलाके मते, स्याना छ्व धकाः धयागु। आः थौं छं छु यानागु स्व का। मचा बुइकाः यंकाः छलय् यानाः यंकाः छं अन तलय् लहिनाः तःधंगः यानाः, मला, मचा ल्याय्म्ह जुइ व थन ब्वनाः जितः स्यायेगु प्लान दय्कातःगु छं, मला। थथे याये ज्यू ला छं? जिं गय् विश्वास यानातयागु थौं छं विश्वासघात यात। छं अय् याये ज्यू ला विश्वासघात यात? जिं छन्त गुलि मुख्यम्ह धकाः मन्त्री धकाः यानातयां छं द विश्वासघात याव। आः खुन्हु द विश्वास याये माल। जिं ला छन्त अय् बांमलाःगु ला मयः। छं जकं द बांमलाःगु स्वल, जिं ला छन्त बांमलाःगु मयः। अय्सां जिं छन्त विश्वास याना। तापाःम्ह शत्रु, तापाःम्ह मित्र ज्यातले मजू। सतीम्ह शत्रु हे ज्यातले जू। लिक्क लाःम्ह छिमेकी जुयाच्वन धाःसा सतीम्ह छिमेकी जूसा व हे बरु ज्यातले जुइ। तर तापाःम्ह मित्र ज्यातले जुइ मखु। उइपाखें बरु ज्या काये फइ, मित्र हुंकन तापां च्वनी, उइपाखें ज्या कायेत यक्व टाइम काइ। अकिं अय् जुयाः छ हे जितः आः माल, छंगु हे ल्हातं जिं ज्या काये माल च्वन। आः समय अय् जुयाच्वन, आः छु याये? अकिं छं वनाः उइत कबीर कुमारयात वनाः जुद्ध याये थें, छाय् व नं तयार यानाच्वंगु दु नि, होला। व नं तयार यानाच्वंगु दु। छं सैन्य सिपाइँ ज्वनाः वनाः छं उइत सिँ फाये थें, होला, परशु धाःगु पां सिँ फायेबलय् गय् फाइ? बांक संग पालि, मला, निकु टुक्रा जुइक। अथे छं वनाः सिँ फाये थें उइत बांक संग पालाः निकु टुक्रा यानाः स्याये माल, उइत मोचन याये माल। आः थुलि छं मयासें मयल। न्हापा न्हापा जुइक जूसा मचा जन्म जुइसातं लुसिं जक च्यार फायाः स्वात्त जा गुप्त यानाः तये जीगु। आः थौं सिँ फाये थें फायाः परशुं पाये माल। मला, मचाबलय् जूसा ला लुसिं च्यार सित ला का गुप्त का, मला, सुनानं मस्यू जुल। आः ला सारा संसारं स्यू जुल। आः गुप्त यानाः जी फइ मखुत। अकिं छं सैन्य सिपाइँ वनाः जुद्ध याये थें यानाः वनाः उइत मोचकीगु छं ज्या या। आः मखा याये माल छं, मयासें महाराज द क्षमा यानाब्यु, जि पश्चाताप चाल। जिं मखुसे याःगु खत महाराज, छपिसं द विश्वास यानातःगु हे खत। जिं ला मयानागु। आः जिं छपिनिगु खँ जिं न्यने जुल, धन्य काये महाराज। जिं वनाः याना वये, जिं तुरन्त हे थ्व जिं ज्या जिं यायेगु जुल धकाः धयाः अले उइत स्यायेत, कबीर कुमारयात स्यायेत सैन्य सिपाइँ ज्वनाः दुरु ब्वाँय् वल। ला, कैगो जिगु ब्यारे धाये, व कबीर कुमार स्यायेत। भो आनन्द, थ्व बेला सुरमामति रानीं नं थुगु समाचार सियाव हतासनं थव पुत्रयात थासं वनाव मालको विस्तार सकतां कनाव रत्नमाला लःल्हानाव कपालसं तयाव आशीर्वाद बियाव, भो पुता, आव छु याये? छं दाजुया दयानं छं दुःख भोग याये माल, परन्तु छजुं जीवया रक्षा याये माल। थुगु ज्याया छन्त याये फु धकं रक्षा जुइ धकं आशीर्वाद बियाव ब्यला बिल। भो पुता, छु याये खःछि जा, परदेश गमन याये माल धकं छं सन्देह याये मते। छं शत्रु जिते यानाव थुगु रत्न सिंहासन जाये फयेमा धकं आशीर्वाद बियाव गुप्तं ब्यला बियाव छ्वत। हे भगवान, थ्व बेलस कबीर कुमार मामया आज्ञा न्यनाव मामया चरण कमलसं भ्वपुयाव अनं गमन यानाव वनान्तरसं बिस्युं वन। थ्व बेलस ग्वबिखा मन्त्रीं सकल सैन्य सिपाइँपनि मुंकाव कबीर कुमार वन धकं प्रस्थान यानाव वन। थ्व बेलस थानान्तरसं हिलाव स्वयाव जुल। छन्हुया दिनसं दूर वनान्तरसं सुलाव च्वन धकं धाःगु समाचार न्यनाव वनसं दुहां वनाव स्वःगु बेलस कबीर कुमारया तेज पलपलस त्वय् थें ज्योति वःगु खनाव कबीर कुमार जा निश्चयनं दु धकं प्रतिज्ञा यानाव धाल, भो राजकुमार, आव छु याये? राजाया हुकुम जिपनि वयाव सुलाव च्वने म्वाःल, पिहां वा धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह कबीर कुमारया मनसं अति त्रास चायाव वनया जनावरपनि सच्चा बिस्युं थें अनं दूर वनान्तर बिस्युं वन। थ्व बेलस कबीर कुमार बिस्युं खनाव सिपाइँ गणपनि सकलें लिना वनाव थासं थासं लिना हःगु खनाव अनं वने थनं वने मतियाव चम्पक नागराजया थासं वन दहनं क्वब्वानाव थ्व बेलस सिपाइँ लोकपनि सकलें हाहाकार लाये बुयाव वःपनिसेनं कबीर कुमार थुगु दहनसं क्वब्वानाव खनाव उखें थुखें मालाव जुल। थ्व बेलस माला मालागु गनं लुइके मफयाव अति आश्चर्य चायाव सिपाइँपनि संगे लिहां वनाव मन्त्रीयाके बिदा कयाव, हे मन्त्री साहेब, महा अद्भुत कबीर कुमार लोप जुयावन। गथे धालसा नकतिनि पुष्करिणीसं क्वब्वानाच्वंम्ह राजकुमार, नकतिनि पुष्करिणीसं जुयाच्वंम्ह राजकुमार कुत्र स्थित कुत्र गत धाये, गन वन गन च्वन, थन अन वन धकं धाये मफयाव जिपनि हाला वया बिन्ति याकगु वचन न्यनाव ग्वबिखा मन्त्रीं मनसं भालपाव, आव गथे याये? थ्व जुलं गन वन जुइ? यदक्क नाम पुरुष चिवा काये सःम्ह छम्ह ब्वनाव सकल तानं न्यने धकं भालपाव पादक धाये। सकलया पलाख्वाँय् सियाव च्वंम्ह पटक सामरिक धायाम्ह पुरुषम्ह ब्वनकल छ्वयाव धाल, भो पटक सामरिक नाम पुरुष, थनिया दिनं छं जुलसां सकल लोकजनपनिसें पलाख्वाँय् सियाव च्वंम्ह आव क्वं कबीर कुमार धायाम्ह राजकुमारयात चिवा कयाव लुइकाव हयेमाल धकं मन्त्रीयागु भाखा न्यनाव पटक सामुद्रिकां सकसिनं माला जुल। थ्व बेलस गनं लुइके मफयाव ध्यानं स्वःगु बेलस चम्पक नागराजं दुत कयातल धकं प्रतिज्ञा यानाव सीकाव ग्वबिखा मन्त्रीया थासं वनाव बिन्ति यात, भो मन्त्री साहेब, थ्वम्ह कबीर कुमार जा जिं लुइकाव काये धुन। चम्पक नागराजायात सुचुकाव तल। छाय्‌नं धाल, थ्व मचाया लखसं च्वनाव तं गथे मरण याये धकं भालपाव थ्वयात रक्षा यानाव तल। हनं थ्व मचायाके शिरोमणि दयाच्वनागु थुकिया प्रभावनं लखसं दुबिना च्वनसां नं थ्वया शरीरसं छुं नं मजुल धकं बिन्ति याः खनाव ग्वबिखा मन्त्रीया मनसं अति धन्दा जुयाव सिपाइँ फौज मुंकाव सिपाइँ फौज मुंकाव लुंकाव थुगु दहनया तीरसं थनाव छचाःखेरं घेरा बियाव नागराजयात थनाव तल। थनिया खँ थुति हला। आः कबीर कुमार गन वने गन जुल मला। कबीर कुमार बेर धन पूत राजकुमार। मला, छिसं म्ये हाले मला। सुन्दर राजकुमार। हाय हाय सुन्दर राजकुमार। भजन थें म्ये हाले का। न्यँ न्यँ मगाः का। ला, कबीर कुमार व सुन्दर राजकुमारया खँ का ला। तसकं न्ह्यइपुसे च्वं का, दुःख जुल का। मचाबलय् तसकं दुःख जुल, तर दुःख जूसां नं सुख ला कन्हय् वया वइतिनि मला। दुःख वइ वइ, दुःख म्हसीके माल झीसं। दुःख नाप नापं सुख वयाच्वनी। दुःख धाइवं छगू ध्यबाया पाताय्, ध्यबाया पाताय् थुखे दुःख सा थुखे, थुखे सुख का मला। नाप हे दुःख, दुःख सुख थें नाप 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 जुयाच्वनी। अले दुःख धकाः म्हसील धायेवं दुःख छुट्ट सुख नं वये खः। दुःख धाःगु नं सुख हे खः धकाः धयागु झीसं। दुःख सुख धकाः धयागु, दुःख नं सुख नं अले झीसं सील धायेवं झी मनू जुयाः साफल्य जुइगु थथे खः धकाः। अय् दुःख जुयाच्वन। कबीर कुमारयात दुःख जुल आः, हला। कबीर कुमारयात सिफाय् थें फाय् धकाः ब्वाँय् वल। ब्वाँय् वल, दुरुरुरु ब्वाँय् वल। अले मांम्हेसिया म्हुतुइ वन का, आः वने माल, ब्वाँय् माल, जिं काय्‌यात धाये माल, खबर ला जुइगु नि, मला। गोपिका मन्त्री नाप मला सल्लाह दु नि। बचय् याःसा या धाःसा ला बचय् याये माल, मला। दुरुरु ब्वाँय् वन का, मांम्ह। अले रत्नमाला धइगु, व रत्नमाला तःधंगु करुणामयपाखें उत प्राप्त जुयाच्वंगु रत्नमाला का धकाः उत ब्यू का। अले रत्नमाला उत क्वखाय्‌काः आशीर्वाद बियाः छ कन्हय् कंस लिहां वयाः थ्व सिंहासनय्, चक्रवर्ती सिंहासनय् छ च्वने फयेमा छ। आःयात दुःख जुल धकाः छं धन्दा काये मते, छाय्‌धाःसा चिरकलय् आः जु नाप दाजु नाप संग्राम याये मते, ल्याय्म्ह जुयाः मला बल दयाः वःसा यो विद्या बल दक्वं नं वं पराक्रमं नं जिते याये फइ। आः उलि मरुनि बःचा धकाः तिनि मला। लेकिन आः खः चिल्लंक छुं नं भचा छ बिस्युं धुंकूगु च्वने म्वाल का, हुँ त्वःतां धाः बिस्युं हला। आः दुरुरुरु बिस्युं वन। अले गोपिका मन्त्री सल सैनिक सिपाइँपिं ज्वनाः सल गयाः वसेंलि ला व ला जंगलय् दुने स्वल। आः जंगलय् दुने स्वल च्वंम्हेसिया न्ह्याकाः स्वल। वया मनया व तेज पिहां जुल पाल पाल पाल, पोल पोल सा त्वये थें का, पाल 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 पाल। अले गोपिका मन्त्री, ए कबीर कुमार, दुने सुला च्वने म्वाल छ जंगलय्, छाय् सुला च्वन? वा पिहां वा, छ पिहां वा धाःबलय् ग्यात। स्याइ नं दु। अकिं बिस्युं माल धकाः सच्चा बिस्युं धाःबलय् चल्ला बिस्युं धाःबलय् चल्ला धुँया न्ह्यःने चल्ला च्वने फइ धाः मला। अकिं दुरुरु बिस्युं माल, चल्ला थें जनावर बिस्युं थें बिस्युं धाःबलय् हर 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 बिस्युं गन वने गन वने वंथाय् दु मखु, अले सैनिक सिपाइँपिं लिना वइच्वंगु दु। हला, गन वने गन वने जुल। अन पुखू स्वःगु दु, वया पुखुलिइ ध्वाम्रां क्वहां वन। आः ध्वाम्रां पुखुलिइ क्वहां वन। अले अन च्वंपिं सैनिक सिपाइँपिन्सं थुखें उखें माल माल स्वल, उखें उखें माल माल मरु। अले नकतिनि थन खनाम्ह गन वन थ्व, नकतिनि खनाम्ह। आः थन वन ला अन वन ला धाये मफु बा, गन वन बा, मन्त्री धाल, मन्त्रीं नं स्वल, गनं हे लुइके मफु। आः थन हे खनाम्ह गन वन ला आः। अकिं पलाः ख्वाँय्‌चा स्यूम्हय्‌सित छकः सःते माल। पलाः ख्वाँय्‌चा स्यूपिं नं थौं, आः थौंकन्हय् नं दु। थौंकन्हय् नं पलाः ख्वाँय् स्यूपिं दु का, मला। थौंकन्हय् नं व अनुसन्धान याइपिन्सं स्वये ला। थ्व किसिउ पलाः का। ए, थ्व धुँया पलाः। थ्व म्हिगःया पलाः मखु, नकतिनि नकतिनि ताजा ताजा, नकतिनि धुँ थन वंगु का, ताजा पलाः थ्व स्व। थय्‌का अय्‌का धाइ का। मला। डिस्कभरी सो ल्हाय् क्यनी खला। अले धाइ का। थ्व चाहिँ ध्वंछि पलाः का। थ्व चितुवाया पलाः का। दक्व धाइ का इमिसं। छाय्‌धाःसा इमि अनुसन्धान याइपिं का। न्हापा न्हापा नं अथे दु का। मला, पटक सामुजिक धाइ इमिसं। अय्‌क स्वःबलय् ला पलाः ख्वाँय्‌चा सिल का। ए, थन हे दु का थ्व, गनं मवःनि का। थ्व कबीर कुमार गनं हे मवःनि। अले ध्यानं स्वल का। थ्व ला थन पुखुलिइ दुने च्वनाच्वंगु दु का। थन हे पुखुलिइ दुने अन सुंक च्वनाच्वंगु दु। चम्पक धकाः नां जुयाच्वंम्ह नागराजा च्वनाच्वंगु दु का अन दुने। व नागराजां दुकयाः शरण वःम्हय्‌सित मरण याये मज्यू धकाः धयाः उइत अन दुने तयातःगु। अय्‌जुयाः व दुने च्वनाच्वंगु दु। आः व कबीर कुमारया ला छ्यनय् मणि दु, उकिं मणिया प्रभावं यानाः रत्नमाला दु, रत्नमालाया प्रभावं यानाः व लखय् दुने च्वंसां उइत छुं नं मजुयाच्वंगु कारण थथे खः धकाः धयाः कबीर कुमार अन चम्पक नागराजाया छेँय् दुने स्वनाः आनन्द अन सुखं आः वया अन हे च्वनाच्वंगु जुल। थौंयात बाखं थन हे क्वचाये। साधु, साधु। आः अम्बः चाहिँ छाय् हो, स्वर्ग अम्बः छाय् हो धकाः धयाः वइगु ला, बाखं कन्हय् तिनि वइगु ला। थौं अन थ्यंके थ्यंके मफुत। आः थौं अम्बः कन्हय् नं ज्वने व्यवस्था दु। आः थौं अम्बः चाहिँ छिमिसं छानादीसा छानादी। न्हाचः अम्बः छाय् हो धाःगु छु धाःसा झी चाहिँ नि देशुरी माता त चाहिँ नि आह्वान यानाः करुणामययात अम्बः छाय् हो धाःगु मला, करुणामययात कबीर कुमारं अम्बः छाय् का। कन्हय् बाखनय् वइ, झी कन्हय् स्वर्ग ब्वाँय् खिरय् का, कन्हय् बाखन चाहिँ खिरय् का। आः छाय् का। हे अम्बः छाय् का। कन्हय् कबीर कुमारं करुणामययात अम्बः छाय्, थौंया चाहिँ छाय् झीसं छाय् बाखं ब्वने धुन। आः थौं झीके टाइम मरु, टाइम मरुलिं यानाः झी भचा याकनं सिधय्के माः, थौं चाहिँ झी चाहिँ आः नखःया माः धकाः धयाः पारोइ दुने अय्‌या धकाः यानाः जुयाः, टाइम मरु धकाः यानाः भचा याकनं सिधय्के माः, छेँय् छेँय् फुक्कसिनं चाहिँ नि मनूत सःतः दय्‌कू, उकिं लागि भचा याकनं सिधय्के। नमस्कार। साधुवाद, साधु, साधु, थौं चाहिँ, थौं नं अझ झी चाहिँ पासापिं, धर्मपासापिं फुक्क वयाः फुक्कसिनं दान धर्म याःगु चाहिँ जय जुइमा संस्था। अन ग्वाहालि गिलि याःपिं, टेलिभिजनय् बाखं न्यंपिं, थन वयाः बाखं न्यंपिं सकसिनं साधुवाद। कन्हय् नं थन थ्यंक वयाः न्यने मफुसा टेलिभिजनय् स्वयाः बाखं न्यनादिसँ। खःसा थन वयाः न्यंसां ज्यू, कन्हय् चाहिँ बाखं क्वचाइ। सकसितं साधुवाद का, साधु, साधु। जय मंगल, जय मां। चाहिँ इपिं का, तिरियान मिज्या का, उइत नं साधुवाद का, साधु, साधु, साधु। अले धिबा बियाः गुलि ग्वाहालि याःम्ह चाहिँ उकिया लागि महासमिति का, थ्व फुक्कं सम्पूर्ण ग्वाहालि याःम्ह चाहिँ महासमिति का। उइत नं साधुवाद का, साधु, साधु। सम्पूर्ण सकसितं जय मंगल, जुन जुइमा, झीसं यानागु पुण्य, झी चाहिँ नि छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थुके पुण्य, दबद्ध च्वनागु पुण्य, व थ्व गुलि नं धर्मकर्म यानागु थ्व पुण्य, सकसिगु पुण्यं नं जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगति पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगति पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगति पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। का दक्वसितं उके धर्मपासपिन्त उके चाहिँ दक्वसितं इनाका।